राधे राधे, जय श्री कृष्णा मेरी बहनों। आज आपने मैं कार्तिक मास की करवा चौथ का व्रत की कहानी सुनाऊं, जकी मेरी बहना और कोई चौथ भी नहीं करे है, जकी करवा चौथ जरूर करे। करवा चौथ सुहाग भाग देबाली है, सबसे बड़ी करवा चौथ है। तो इमा आप पानी को कलश भर ल्यो। पानी को कलश आप बैठो बीके हमेशा बाईं तरफ रेसी। और गेहूं या चावल आपका घर में जो भी है, आखा ले ल्यो, गुड़ बिना चौथ कोनी हुवे। गणेश जी महाराज ने गुड़ से जिमाओ। अब आप इयां करो, 13 करो तो आप ईके 13 टीकी लगाओ, लोटा के और पाटा के, और चार करो तो चार टीकी लगाओ, पाटा के और लोटा के। गणेश जी महाराज के तिलक करो और गणेश जी महाराज के आ मोली चढ़ाओ और आप भी मोली बांधो और गणेश जी महाराज ने गुड़ से जिमाओ। और जो भी आप चौथ का व्रत को प्रसाद बनाओ, वो रखो और बीको भोग लगाओ गणेश जी महाराज के। पानी को आप दिन में सुनो कहानी, सुबह तो सूरज भगवान के अर्घ द्यो और दूसरो पानी ले ल्यो। और आपके जो रीति रिवाज है करवा, कोई के चीनी का करवा वे, कोई के स्टील का लोटा वे है, कोई के गिलास वे है। जकी मेरी बेटियां की पहली साल है करवा चौथ की, बीका 13 करवा वे। कोई चीनी का बांटे, कोई लोटा बांटे, कोई गिलास बांटे, जो आपके रिवाज है बे सारा अठे रख ल्यो और बाने कलपा द्यो। जकी बहू बेटी के पहली चौथ है करवा चौथ जका, और फिर एक सासू जी ने दे द्यो, सासू जी ने बेस दे द्यो करवा चौथ को, और बाकी सुहागणियां ने बांट द्यो। ओ करवा चौथ को विधान है। अब आपने मैं करवा चौथ की कहानी सुनाऊं हूँ। एक फरमाइश आई कि करवा चौथ को उद्यापन भी बताओ, तो ओ ही उद्यापन है। उद्यापन में भी करवा बांटे, एक बार बांट दे ब्यावली साल का, बीके बाद में उद्यापन करे तो ही 13 करवा बांटे। और बई परोसा, बो ही सासू जी ने बेस। बाकी कमेंट का जवाब आपने सुबह मिलसी काल। अब मैं आपने चौथ का व्रत की कहानी सुनाऊं। एक साहूकार हो, साहूकार के सात बेटा हा और एक बेटी ही, भाण ही लाडा कोडा। अबे ब्यावली साल ही भाण की, जना बे भाभ्यां भी व्रत कर्यो और बा भाण भी व्रत कर्यो। भायां के बहुत लाडली ही, दोनों टाइम आपके सागे बैठार भाण ने जिमाता। करवा चौथ को व्रत हो जके दिन क्यो भाई, शाम का क्यो भाई, आओ आपां जीमां। जना क्यो भाई, म्हारे तो आज करवा चौथ को व्रत है। जना भाई सोच्यो कि आपां तो भाण बिना जीमां कोनी, अर चांद काई ठा कणा उगसी, आपणी भाण भी भूखी रहसी, जको आपां चालो भाण को चांद उगावां। जको पहाड़ के नीचे एक तो बड़ो चालणो लेगा और एक लाठी लेगा बड़ी सारी, अर बीके वास्ते बाल बो चालणो कर दियो आडो, जावो गोल गोल दिखे लागो। जना क्यो बाई आओ ये चांद उग्यायो, दो भाई ऊपर चढ़गा, बाई आओ ये चांद उग्यायो, जना भागी भागी गई, आओ ये भाभ्यो, आओ ये भाभ्यो चांद उग्यायो। जना क्यो बाई सा, म्हारो चांद कोनी उग्यो, थांको ही उग्यो है, थे अरख दे ल्यो। जना बा चांद के अरख दे और भायां के सागे जीमबा ने बैठ गई। पहलो गास्यो लियो, बाल आयो, दूसरो गास्यो लियो, माखी आई, तीसरो गास्यो लियो, जठा ने बीने तो लेबा ना आयगा। गास्या लिया ही कोनी। लेबा लागी, जठा ने लेबा ना आयगा। क्यो है जियां की जियां ही भेज द्यो, म्हाके बहुत जरूरी काम होगो। भाई त्योहार है जना बतायो कोनी। जना बा माँ के तो है जको धाई फाई होगी, भाई हो न हो कोई जरूर क्यूं यो है, नहीं तो आज करवा चौथ ने क्यां ने लेबा ना आता। जना बाई ताई आपकी पेटी खोली, कपड़ा काढ़े जको सफेद ही सफेद, सफेद ही सफेद निकले, लाल पीला निकले ही कोनी। जना बी माँ के बहम होगो, बहम होगो जना बाई ताई कपड़ा जचाए, अर क्यो बाई ये जो भी तन रस्ता में मिले के बांट के न बोझा के न एक जको जानवर के न पशु के न पक्षी के न तू सा के न जको पगां लागती जाजे। अर जको तन खे देख सेली सपोती हो, बूढ़ सुहागण हो, बठे ही तू मोड़ गांठ दे लीजे। जना सा के पगां लागती गई, बुढ़िया के, लुगायां के, जवान के, सेली सपूती, सेली सपूती से आशीष दी। एक है जो दरवाजा के मांय बैठी जेठूती, बीके पगां लागी। जब बा जेठूती कियो, सेली सपूती हो, बूढ़ सुहागण हो, जणा आपकी साड़ी का पल्ला के गांठ दे ली, अर बीने पसार मेल्यो, अर कियो भाई मैं तो है कि जको म्हारा ने है जो बालबा कोनी दूं। जणा कियो, इयां भी कोई हुया करे के? जणा कियो, आ तो इयां ही करसी। कई लोग कियो रे इयां करबा द्यो, क्योंकि छोटी उम्र है। जणा कियो, मैं तो सागे चालस्यूं। बूढ़ा बडेरा कियो, लुगाई कोई सागे जाया करे के? जणा कियो, ना मैं तो जास्यूं। कियो, कोई बात कोनी, जिद कर ली तो चालबा द्यो। सागे चली गई, आपकी बैठ गई छाती देर के, मैं तो है जो कोनी बालबा दूं। कियो रे आज कोनी बालबा दे, तड़के है जको देखस्यां। जणा आपकी बैठ गई, बा तो कार देर, मैं तो है जको कियो, तरी कोनी बालबा दूं। अर आपकी बठे जेठूता जेठूती नणद है जका रोटी दी आवे, अर आ जाए, अर आपकी बैठी। जणा सबऊं पहली है जको करवा चौथ के बाद में, चौथ के बाद में मंगसर, पो, माह, माही चौथ आवे, माही चौथ आवे जणा करवो पी, करवो पी, सात भायां की बहन करवो पी, बरत बांधणी करवो पी। जणा कियो भाई जो बीका पग पकड़ लिया, कहे मने म्हारो सुहाग देर जा। कियो बाई मैं कठैऊं सुहाग देर जाऊं, मैं तेरो लियो ही कोनी, अर मैं देस्यूं कठैऊं? जणा कियो मेरे से बड़ी आसी बैसाख की चौथ, जको बी बैसाख की चौथ का गाडा पग पकड़ लीजे, बा तने है जको सुहाग देसी। जणा बा आई, करवो पी, करवो पी, सात भायां की बहन करवो पी, बेण्यां चांद उगावणी करवो पी, बरत भांडणी करवो पी। जणा बीका पग पकड़ लिया, कियो भाई मैं थारो सुहाग लियो भी कोनी, मेरे सूं बड़ी आसी भादवा की, जको तू बीको पकड़जे, बा देसी तने सुहाग। जणा गाजती घोरती भादवा की आई, करवो पी, करवो पी, सात भायां की बहन करवो पी, बरत भांडणी करवो पी। जणा कियो भाई मने तू सुहाग देर जा। कियो भाई मैं थारो सुहाग लियो ही कोनी, म्हारे है जको म्हारे सूं बड़ी आसी, करवा चौथ आसी काती की, बा ई तेरो सुहाग लियो है, बा ई तेरो सुहाग देसी। जणा करवा चौथ आई, जणा कियो बीका तू गाडा पग पकड़ लीजे। जणा है जो बा आई, करवो पी, करवो पी, सात भायां की बहन करवो पी, बेण्यां चांद उगावणी करवो पी, बरत भांडणी करवो पी, गाडा पकड़ पकड़ बैठ गई बीका पग। कियो मैं तो जाबा ही कोनी दूं, मेरो सुहाग, मने 12 महीना होगा मुर्दा ने सेतां, मेरो सुहाग है जको देर जा। जणा चिटली मासूं है जको मेहंदी काढ़ी, टीका मासूं रोली काढ़ी, कोया मासूं काजल काढ़ी और छांटो दियो और बैठो होयो। कियो भाई बहुत जोर की नींद आई। जणा कियो नींद आई जकी तो मने बेरो है, से करे मुर्दा सेवे है, कोई मुर्दा सेवणी है, कोई मुर्दा नहीं सेया करे के। जाती चौथ जी, विनायक जी महाराज है एक जका, बीकी झोंपड़ी सी बांध दी, टाटी सी बीके लात की देगा, जो महल मालिया होगा, रस्या सोना दोन्यू राजा रानी सा होगा, वे तो करवा चौथ माता हंसी टूटी, जको आपका चौपड़ पासा खेले, जेठूता जेठूती रोटी देबा गया, जणा कियो भाई फिर फिरार आएगा भाई, अठे तो कोई काकी न कोई भाभी न कोई कोनी, कुण ने रोटी द्यां, वो महल है जका में तो बैठ्या है दो जणा। जणा आपकी जार कह्यो माने माँ है जको बठे तो काकी न कोई बात है, म्हे तो पाछा आएगा। अर एक बठे बी जगह तो महल सो बण रियो है, जको दो ऐसा सोवणा राजा रानी सा है, चौपड़ पासा खेले है। कियो बा ई है जको मुर्दा सेवणी, कोई ना बाड़ लियो, उसी रे महल मालिया बना लिया। अर बा ई खेले है चौपड़ पासा, चलो देखर तो आवां। देखबा ने गया तो वो बेटो पगां पड़्यो माँ के, अर बू पगां पड़ी सासू के। जणा कियो भाई म्हारो बेटो पाछो आएगो, म्हारो ए बू थारो ही भाग हो, ए बू थारो ही सुहाग हो, जको म्हारी गोदी तू पाछी भर दी। जणा कियो पण अब गांव का कियां मानसी? पढ़्या पढ़्या पंडितां ने बुलाया, कियो भाई गांव का कियां माने, मेरा बेटा ने तो गए 12 महीना होगा, 12 महीना कोई जीवतो हुए के? चौथ विनायक जी महाराज में अत्ती शक्ति है, जको बीने पाछो जिंदा कर दियो। जणा कियो इयां करो, बे पंडित कियो, कियो सरवर की पाल पर खड़्या हो जाओ, अठीन तो दोन्यू सासू बू जाओ और अठीन बेटा ने खड़्यो कर द्यो। इको मत्ते ही गंजोड़ो जुण जासी, तेरा दूध मासूं धार मुंडा पर पड़सी, जां से मान जासी भाई इको तो पति है, अर इको बेटो है। जणा आपका सरवर की पाल पर गया, जार खड़्या होगा, अठीने तो दोन्यूं सासू बहू खड़ी होगी, अठीने बेटा ने खड़्यो कर दियो। बीको तो मत्तो ही गंजोड़ो जुड़गो। अर बीसूं बीकी है जको दूध सूं मूछ्यां भीजगी, जणा के भाई ईको तो बेटो है। हे चौथ विनायक जी महाराज, जस्यो सुहाग। सारा गांव में हेलो फिरायो के भाई 12 चौथ आवे 12 महीना की, एक पुरुषोत्तम की आवे 3 साल सूं, 13 चौथ हुए है, 13 चौथ छह मातावां भेणां करो, 12 न करी जाए तो छह करो, छह न करी जाए तो चार तो करो ही। एक तो आवे कातिक की, एक आवे है जको माघ की, एक आवे भादवा की, एक आवे बैसाख की। ए चार चौथ तो सही करे है, चार नहीं वे तो दो तो दीदा गोटां की तो सही करो। बेटा की माँ है, पति की स्त्री है, है जको परिवार की जकी है, और है जको चार नहीं हुए तो छह नहीं हुए तो चार करो, चार नहीं हुए तो दो करो, दो ही नहीं हुए तो करवा चौथ को व्रत तो मेरी बहनों सब जरूर करो, सुहाग भाग देबाली है। सारा गांव में हेलो फिरा दियो, करवा चौथ माता है जको बीने जस्यो सुहाग दियो, जस्यो सामने दीज्यो, कहता ने, सुनता ने, हुकारो भरता ने। मेरी बहनों, मेरी सारी चौथ की व्रत की खाणी किएड़ी है, कार्तिक की भी खाणी किएड़ी है। एक आपने एक रोचक बात बताऊं, मेरी है जकी भतीजी है मुंडवाड़ा में, जकी को फोन आयो पुरुषोत्तम का महीना की चौथ को, चौथ ने खाणी सुण्या बाद में, बुआ जी म्हे तो सारी किताबां लिया यार, मोबाइल में देख लियो और म्हाने तो पुरुषोत्तम मास की खाणी कठे ही कोनी मिली। जणा मैं कियो रे म्हाला बुआ जी ने बैठाओ रे ठे ल्यार, जको बे खाणी सुणासी। जणा बे है जको कियो म्हे 10 देवर जिठाण्या ही, जकी से थांकी खाणी सुणी, थांका आखा का है जको टोपिया, 10-10 रुपया, ब्लाउज पीस बुआ जी ए पड़्या है। अब भतीजी का मैं थोड़ी ल्यूं, मैं कियो भाई कोई के सागे ही भेज, खाणी मैं सुणाई हूँ तो मन्ने ही द्यो थे। जको बहुत बहुत हंसी आई। जणा बहनों आपके सागे मैं शेयर करी हूँ, आप सौभाग्यवती बनी रहो और करवा चौथ माता को व्रत करो।